राजस्थान में कल पहले चरण का मतदान होगा। पश्चिमी उत्तर प्रदेश में भी कल पहले जो चरण की मतदान है वो होगी। उसमें सहारनपुर जिला या सहारनपुर लोकसभा भी शामिल है। इस वक्त हम देवबंद में मौजूद है और हमारे साथ है जमीयत उलमा ए हिंद के अध्यक्ष या सदर सैयद मौलाना अरशद नदवी जी। मोदी साहब, कल पहला चुनाव है, पहले चरण का, और आप देवबंद में हैं। देवबंद में वोटिंग होनी है। कैसे इस चुनाव को आप देख रहे हैं? किस सिमत जाता हुआ और किस तरह की चीजें इस चुनाव में आप देख रहे हैं कि कल पहले चरण के मतदान को लेकर? मैं तो कोई सियासी आदमी हूँ नहीं। जी। मैंने न कोई अब तक इस सिलसिले के अंदर कोई प्रेस कॉन्फ्रेंस की है, न मेरा कोई मुद्दा है। मैं तो मजहबी आदमी हूँ। मैं ये बात समझता हूँ कि हिंदुस्तान के अंदर एक ताकत है, जो ताकत मुसलमान और हर मजहबी अक़लियत के खिलाफ काम करे, खास तरीके पर मुसलमान। और एक दूसरी ताकत है जो ये कह रही है कि हम हर मजहबी अक़लियत को हिंदुस्तान के अंदर अपने मजहब पर चलने की मुकम्मल आज़ादी दे। मैं ये समझता हूँ कि मुसलमान को 10 मरतबा ये बात सोचनी चाहिए और हर मजहबी अक़लियत को सोचनी चाहिए कि जो जहन और जो पार्टी, जो लोग हिंदुस्तान के अंदर बसने वालों को मजहबी नुक्ते नज़र से आज़ादी देते हैं, इसका मतलब ये है कि वो सेकुलरिज्म के हामी हैं और मुल्क के अंदर जमहूरियत और सेकुलरिज्म को बाकी रखना चाहते हैं। मैं तो ये कहता हूँ कि मैं तो उनके साथ हूँ। मैं समझता हूँ कि हर, चाहे वो सिख हों, चाहे वो जैनी हों, चाहे वो दलित हों, चाहे वो मुसलमान हों या कोई भी मजहबी अक़लियत हो, अगर मुल्क के अंदर वो ये कहते हैं कि हम मुल्क के अंदर मुकम्मल मजहबी आज़ादी के का मुद्दा रखते हैं और हम अगर आएंगे तो हम हर अक़लियत को अपने मजहब के ऊपर बाकी रखने की आज़ादी देंगे, यानी हम मुल्क के अंदर सेकुलरिज्म की जड़ों को मजबूत करेंगे। तो मैं कहता हूँ सुभान अल्लाह, सब लेना बड़ी अच्छी चीज़ उनको वोट देना चाहिए। है। अगर किसी को अपने मजहब से ताल्लुक है तो उसको खोल करके उसको वोट देना चाहिए। अब तो घोषणा पत्र जारी हो गए हैं, सबके सबने अपनी बातें कह दी है। कांग्रेस ने भी, बीजेपी ने भी बताया है कि हम क्या क्या करेंगे। बीजेपी कह रही है कि हम यूनिफॉर्म सिविल कोड लाएंगे। एक देश एक इलेक्शन की बात उनकी हाँ, तरफ से कही गई है। हम तो इसके बावजूद भी खामोश थे। आपने पूछ लिया तो हमने कह दिया, वरना हमने तो किसको बुलाया नहीं। हम्म। आपको भी हमने नहीं बुलाया, आप तशरीफ ले आए, बस यही बात तो है। जी। हमारा ये नजरिया है, आज से नहीं, हम जब से जिंदा हैं जमीयत उलमा का ये नजरिया है कि मुल्क में ऐसी हुकूमत होनी चाहिए कि मजहब का कोई हुकूमत से दखल ना का, हुकूमत का मजहब से कोई ताल्लुक ना, पिछले और हर आदमी को अपने मजहब की आजादी। पिछले 10 साल की जो सरकार रही है, इसमें दखल अंदाजी हुई है मजहबी? मैं आप उसको लेकर के छेड़ेंगे, अच्छा। मसले निकलेंगे। मैं ये कहता हूँ कि ये हर आदमी को सोचना चाहिए कि वो उसको मजहबी कितनी आजादी है, आजादी है या आजादी नहीं है, इसको सोच करके खुद फैसला करना चाहिए। लेकिन पार्टियां तो कहती है कि भाई विकास के नाम पे वोट होना चाहिए, मजहब की बुनियाद पर नहीं। नहीं, मैं नहीं कहता हूँ कि मजहब की बुनियाद पर करें, ये दूसरी चीज आपने कही। एक जुमो वो ताकत है मुल्क की जो ये कहता, जो ताकत ये कहती है कि आपको मुकम्मल तौर के ऊपर हमारे मजहब का पाबंद रहना पड़ेगा। एक ये ताकत है। मैं ये कह रहा हूँ कि जमहूरियत और सेकुलरिज्म के खिलाफ है। हुकूमत का कोई अपना मजहब नहीं, जमहूरियत इसका नाम है, और बसने वालों का, हर बसने वाला अपने मजहब के सिलसिले में आजाद है, और सब मिल करके फिर उसके बाद हुकूमत को आगे बढ़ाने के अंदर काम करे और मुल्क के अंदर हमने शांति और तरक्की की बात है। इसका नाम जमहूरियत है, इसी को सेकुलरिज्म। जिस तरफ आप इशारा कर रहे हैं, या जो लोग जाहिर सी बातें समझ ही जाएंगे चीजों को लेकर, अगर उस तरह की सरकार या वो सरकार आ गई तो क्या वाकई जो मजहबी आजादी है वो खतरे में पड़ जाएगी? मतलब ये है कि इस वक्त तक आप सोचिए कितनी आजादी है। आपने तलाक के मसले के अंदर क्या कर दिया, आपने उत्तराखंड के अंदर क्या कर दिया, आप क्या कहने जा रहे हैं और क्या कहते हैं,
یہ تمام کے تمام چیزیں آپ کے سامنے، میں کسی کا نام نہیں لیتا، میں کوئی سیاسی آدمی نہیں ہوں، لیکن میں یہ کہتا ہوں کہ سیکولرزم کا اگر جنازہ ملک سے نکل گیا، زبان سے سیکولرزم کہہ رہے ہیں، لیکن سیکولرزم کی جو جان ہے کہ ہر بسنے والے کو ملک کے اندر اپنے مذہب کے سلسلے میں مکمل آزادی ہے، گورنمنٹ کا اپنا کوئی مذہب نہیں ہے، تو میں یہ سمجھتا ہوں کہ یہ تو آج کل نہیں ہو رہا ہے۔ اس کا مطلب یہ ہے کہ سیکولرزم کی گردن کو دبایا جا رہا ہے۔ میں یہ سمجھتا ہوں کہ جو طاقت ملک کے اندر سیکولرزم کو زندہ کرنے کی بات کہہ رہی ہے، طاقت پہنچانے کی بات کہہ رہی ہے، وہ خدا کی بہت بڑی نعمت ہے، اور ہر مذہبی اقلیت، میں صرف مسلمان کو نہیں کہہ رہا ہوں، ہر مذہبی اقلیت کو ایک طرف ہو کر کے اس کو آگے بڑھانا آ، موجودہ حکومت کو لے کر کچھ کہیں گے؟ نہیں، میں کوئی حکومت کا آدمی نہیں ہوں، نہ میں کسی دوسرے پارٹی کا آدمی، میں تو جمعیت علماء کا آدمی ہوں، جمعیت علماء کا آپ کوئی نے تعلق سیاست سے وہ دیکھا ہے، گھوشنا پتر دیکھا ہے، مطلب سنا ہوگا کہ بی جے پی نے یہ باتیں کہی ہے، یا کانگریس نے یہ باتیں، یا پی ڈی نے یہ باتیں کہی ہے، ہاں۔ ان تمام چیزوں کو لے کر کیا اس میں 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 چیزیں نظر آئی آپ کو میں کمی؟ نے میں اور چیزوں کو نہیں دیکھتا ہوں، میں نے تو اچھا۔ کانگریس بڑی بنیادی طریقے کے اوپر ہم، ملک جدھر جا رہا ہے، اور ملک کے اندر جو سوچ بڑھ رہی ہے، وہ سوچ یہ ہے کہ وہ ملک کے تمام بسنے والوں کو ایک خاص مذہب کے دائرے کے اندر بند کرنا چاہتے ہیں۔ جو لوگ ایسا کرنا چاہتے ہیں، میں اس پالیسی کے بالکل مکمل 100% خلاف ہوں، اور میں سمجھتا ہوں کہ ہر مذہبی آدمی، چاہے وہ کسی بھی اقلیت کا ہو، ٹھیک۔ اس آدمی کو اس کے خلاف کام کرنا، نہیں تو آنے والے دنوں کے اندر وہ برباد ہو جائے۔ چلیے، شکریہ بات کرنے کے لیے۔ تو مولانا ارشد مدنی، جن کا ایک بالکل، میں تو یہ بات کہتا ہوں کہ ووٹ دینا اتنی بڑی خدا کی نعمت ہے کہ آپ ہندوستان کو جس رخ پر لے کر چلنا چاہتے ہیں، یہ آپ کے ووٹ کی طاقت ہے۔ ہر آدمی کو، چاہے وہ کسی بھی سماج کا آدمی ہو، چاہے وہ کسی بھی مذہب کا آدمی ہو، اگر وہ اپنے ووٹ کو گھر میں بیٹھ کر کے اس طاقت کو کھو دیتا ہے تو وہ ملک کا، میں سمجھتا ہوں، وفادار نہیں ہے۔ آپ کو اپنی بات کہہ دینی چاہیے، آپ کو ووٹ ڈالنا چاہیے، آپ جس کو ڈال سکتے ہیں ڈالیے، اور آخری حد تک ڈالیے۔ اگر کوئی آپ کو روکتا ہے، آپ مت روکیے، آپ جائیے، ووٹ کو ڈالیے، آپ ملک کو اس نہج پر اور اس راستے پر لے کر چلیے جس میں اس پورے ملک کا مفاد وابستہ ہے۔ اگر آپ نہیں ڈالیں گے، اس کا مطلب یہ ہے کہ آپ نے ملک کو لاوارث کیا۔ ہر آدمی کو، ایک آدمی کو یہ سمجھنا چاہیے کہ میرے ووٹ کی یہ طاقت ہے کہ میں جدھر چاہوں اس طرف اپنے ملک کو لے کر کے چلوں، اور اس طاقت کا استعمال کرنا۔